पैंथर्स पार्टी आसेआ रियासत दे असैंबली चुनांऽ तौले कराने दी मंग कीती गेई ऐ। जम्मू च होई दी इक प्रैस कांफ्रेंस च पार्टी दे पैटर्न प्रोफेसर भीम सिंह होरें आखेआ जे साफ सुथरे चुनाएं कन्नै गै रियासत दी तरक्की गी यकीनी बनाया जाई सकदा ऐ। जम्मू कश्मीर नेशनल पैंथर्स पार्टी ये चाहती है कि जम्मू कश्मीर में चुनाव होना चाहिए, ईमानदाराना होना चाहिए। जम्मू कश्मीर नेशनल पैंथर्स पार्टी जम के लड़ाई लड़ेगी लद्दाख में, कश्मीर में, जम्मू में, एक ही हक इंसाफ के लिए, हक इंसाफ के लिए। भारती जनता पार्टी दी उधमपुर इकाई आसेआ उधमपुर च मैडिकल कालेज बनाने दे फैसले दा स्वागत कीता गेआ ऐ। बीजेपी आफिस उधमपुर च जिला अस्पताल उधमपुर गी मैडिकल कालेज उधमपुर बनाने दे फैसले उप्पर कार्यकर्ताएं ते लीडरें जश्न मनाया। अज्ज साढ़े सारे वास्तै बड़ी खुशी दी गल्ल एह् ऐ कि साढ़े देश दा नेतृत्व, साढ़ी केंद्र सरकार दा नेतृत्व साढ़े आदरणीय मोदी जी करै करदे न, क्योंकि मोदी है ते मुमकिन है। और साढ़े वास्तै डबल सौभाग्य ऐ, क्योंकि अज्ज साढ़े उधमपुर डोडा संसदीय क्षेत्र दे जम्मू शैह्‌र च जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे सफाई कर्मचारियें आसेआ पिछले च'ऊं ध्याड़ें थमां कीती जा'रदी हड़ताल ने शैह्‌र दा चेह्रा मोह्रा बगाड़ियै रक्खी ओड़ेआ ऐ। जित्त बक्खी दिक्खो, उत्त गंद ते कूड़े कचरे दे ढेर लग्गे दे न। लोकें दा जीना म्हाल होई गेदा ऐ। लोकें जीएमसी गी अपील कीती ऐ जे ओह् सफाई कर्मचारियें दे मसले दा फौरी तौर उप्पर नबेड़ा करै। लोकें कुसै वबाई बमारी दे फुट्टी पौने दा खदशा प्रकट कीता ऐ। सारा कचरा जो है वो हमारे पैरों के नीचे, गाड़ियों के नीचे, बच्चों को जाना मुश्किल होता है। तो हमने एक दो बार देखा भी है कि यहाँ कोई स्लिप भी होते हैं, तो ये सरकार को चाहिए कि ध्यान देना चाहिए। इतनी बदबू हो रखी है शहर में, और अपने मेयर साहब जो भी हैं और जिन भी पार्टियों से ये बिलोंग करते हैं, उनको ज़रा अकल में आ जाएं, ज़रा होश में आएं। पद लेना बड़ा आसान होता है, उसके बाद निभाना बड़ा मुश्किल होता है। इसके साथ मेहरबानी करके ज़रा अपने जम्मू सेना दी सनराइज ब्रिगेड आसेआ ऑपरेशन सद्भावना तैह्‌त सांबा जिले दे बन्ने आह्‌ले इलाकें दे सरकारी स्कूलें दे छात्रें दी सुविधा आस्तै वाटर कूलर मुहैया कराए गे। इं'दे चा कोलपुर, पखड़ी ते केसो दे सरकारी स्कूल शामल न। बोलेआ कि सानू नमें कंप्यूटर देओ बच्चें वास्ते, कि और उन्होंने जैस्ट कीता है कि तुसीं आ जाओ उत्थे, असीं जरूर तुहाडी मदद करांगे। और इक इन्हां ने इक ग्राउंड है साडे कोल, इक नाला है गंदा, उत्थे ओह्दी भराई वास्ते असीं इन्हां नूं बोलेआ कि कैंह्‌दे भी असीं तुहानू भरवा के उत्थे फुटबाल दा ग्राउंड देआंगे जां कोई कबड्डी दा ग्राउंड देआंगे, ओह् असीं तुहानू बनवा देआंगे। इन्नियां इक दो चार गल्लां इन्हां ने बड़े अच्छे, बड़ा साडा बहुत ही इन्हां ने मान सम्मान कीता। मशहूर फिल्मी प्लेबैक सिंगर मोहम्मद रफ़ी हुंदे इंतकाल दे 38 ब'रे पूरे होने उप्पर पुंछ नगर दे डिग्री कालेज ऑडिटोरियम विच Academy of Art, Culture and Languages related सब आफिस राजौरी पुंछ ते सरस्वती संगीत विद्यालय आसेआ संगीत दा कार्यक्रम आयोजित कीता गेआ। कार्यक्रम विच गायकें अपने गीतें दी प्रस्तुति कन्नै समां बन्नेआ। डीसी पुंछ राहुल यादव कार्यक्रम दे मुक्ख परौह्‌ने हे। इसदे अलावा जिला इंतजामिया दे अफसर, सेना दी 93वीं इन्फेंट्री ब्रिगेड दे कमांडर मनीष गुप्ता ते मन्ने परमन्ने दे शैह्‌रदार बी मौजूद हे। उधमपुर जिले च पिछले 72 घैंटे थमां होआ'रदी मूसलाधार बरखा मूजब गवर्नमेंट गर्ल्स मिडिल स्कूल बरियाल उधमपुर दे कैंपस ते क्लासें च पानी जमा होई गेदा ऐ। छात्राएं गी पढ़ाई करने ते टीचरें गी पढ़ाने च बड़ी मुश्कल पेश आवा'रदी ऐ। साढ़े स्कूल च पानी भरोई दा, अस पढ़ी निं सकने हैन। कन्नै बाथरूम जाने दी जगह निं ऐ, इन्ना चिक्कड़ होई। कीचड़ इतना ज़्यादा है, बीमारियां फैलने का खतरा है, बच्चों को बहुत नुकसान हो सकता है। हम रिक्वेस्ट करते हैं कि आप एडमिनिस्ट्रेशन तक हमारी ये बात पहुंचाएं और उन्हें बताएं कि बच्चों को ये सफ़र ना करना पड़े, उन्हें कोई प्रॉब्लम ना आए, उसके लिए यहाँ पर कोई ना कोई स्टेप उठाएं। पुंछ जिले दी मंडी तसील दे लोरन इलाके च टूरिस्ट मकाम नंदी छल गी अजें बी इंतजार ऐ जे इत्थें बुनियादी ढांचे दी सुविधा उपलब्ध कराई जाग, तां जे इत्थें औने आह्‌ले सैलानियें गी कुसै चीज दी थोड़ मसूस नेईं होऐ। अपने आकर्षण दे बावजूद एह् टूरिस्ट थाह्‌र बेगौरी दा शिकार ऐ। एक पहाड़ के नीचे एक बैठे हुए हैं और बाहर बहुत बारिश लगी हुई है, तो लिहाजा है कि गवर्नमेंट को इधर तवज्जो देनी चाहिए। और ये जे एंड के का सबसे बड़ा फॉल है और कहीं भी ये ऐसा फॉल नहीं हमने देखा। रास्ते की बहुत प्रॉब्लम है। ये सब चीज़ें हो सकती, कोई इम्पॉसिबल टास्क तो है नहीं है कि नहीं कंप्लीट हो सकता। ये तो करना चाहिए और हमें भी इनिशिएटिव लेना चाहिए, इस चीज़ को अथॉरिटीज तक पहुँचाएँ और इसके लिए कुछ एक्शन, पॉजिटिव स्टेप।